अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सलामती हो तुम पर और अल्लाह की रहमत हो और उसकी बरकत हो। ધોરણ 10 અરબી વિષયમાં આજે આપણે પાઠ નંબર 3 લૈલતુલ અહાદી રવિવારની એક રાત આ પાઠમાં વિભાગ નંબર 6નો અભ્યાસ કરીએ। ઇન્શાલ્લાહ આજ તમારો पाठ फिनिश થઈ જશે। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत ही रहम वाला है। छेल्लो फ़करो राशिद राशिदुन वलकिन ला उरीदु अन अतअल्लिमल खताबता। राशिद राशिद नाम है बधाने खबर है। राशिद वलकिन पण ला उरीदु इच्छता नथी। ला एटले नथी, उरीदु इरादो करतो नथी, ये इच्छतो नथी। अन अतअल्लिमु मारे शीखवू। अन अतअल्लिमु मारे शीखवू। अल खताबता संबोधन। खताबता एटले खिताब करना, बयान करना। राशिदे शू कह्यु? राशिदे कह्यु पण मारे संबोधन शीखवू नथी, मारी इच्छा नथी। है ने संबोधन करवानुं हूँ शीखीश नथी, मारी इच्छा नथी। फगज़िब सईद वकाला इज़न अज़रिबका। वगज़िब गुस्से थई गयो। सईद एटले सईद। वकाला अने तेणे कह्यु। इज़न तो हूँ तने अज़रिबका मारीश। शू कह्यु सईद? हूँ तने मारीश, मारी। फगज़िबा गज़िबा एटले गुस्सा थई गया। गज़बा का मतलब गज़ब में आ जाना, गुस्से में आ जाना। सईद एटले सईद। वकाला इज़न अज़रिबका अने इज़न तो हूँ तने। इज़न इज़न का मतलब इजाज़त देना। इज़न है ने बहुत ज़्यादा गुस्से में आने के बाद क्या कहा? अज़रिबका तने मारीश। अज़रिबा ज़राबा, ज़राबानो मीनिंग थाय छे मारना। सईद गुस्से थई गयो अने तेणे कह्यु तो हूँ तने मारीश। संबोधन करवा तू शीखे नहीं तो हूँ तने मारीश। राशिद ला तग़ज़ब या अबी फ़इन्नका रऊफ़ुन रहीमुन। राशिद राशिदे कह्यु ला तग़ज़ब तमे गुस्सो ना करो। ला ला थई आवे तो लानो मीनिंग करे अमे ना करो। ला तग़ज़ब तग़ज़बनो मीनिंग थाय छे तमे गुस्सो। ला तग़ज़ब तमे गुस्सो ना करो। या अबी हे मारा पिताजी। या एटले हे, अबी एटले पिता। छोटी या साथे जॉइंट छे तो मारा। हे मारा पिताजी। फ़इन्नका तमे तो। फ़इन्नका एटले फ़इन्ना तमे तो। रऊफ़ुन मेहरबान। रहीमुन अने दयाळु छो। राशिदे शू कह्यु? राशिदे कह्यु तमे गुस्सो ना करो, तमे तो मेहरबान अने दयाळु छो। है ने तमे तो सारा पिता छो, मेहरबान अने दयाळु पिता छो। वला उरीदु खालिफा मा तामुरूनी। वला उरीदु जे कामनी इच्छा करो। उखालिफा तमे मने। मा तामुरूनी हुकम आपी रह्या छो। पण तमे संबोधन करवानो मने हुकम आपी रह्या छो। ने जे कामनी इच्छा करो छो तमे मने हुकम आपी रह्या छो। बराबर तमे मने संबोधन करवानो शीखवानो हुकम आपी रह्या छो। तो आमा मारी रुचि नथी, आमा मने रस नथी। फ़अज्तहिदु जुहुदन बालिगन हत्ता अतअल्लमल खताबता। फ़अज्तहिदु हूँ परिश्रम करीश, हूँ कोशिश करीश। जुहुदन बालिगन बहुत ज़्यादा, खूबज। हूँ खूबज कोशिश करीश। हत्ता अने हत्तानो मीनिंग थाय छे त्यां सुधी। अहींया वाक्यमां अने करे। अतअल्लमा शीखीश। खताबता संबोधन करता। हूँ खूबज कोशिश करीश,
હું ખૂબ જ મહેનત કરીશ અને સંબોધન કરવાનું શીખી લઉં છું, એને શીખીશ. એના માટે હું ના નથી પાડતો. બરાબર, આ આખો વાક્યનો મિનિંગ થાય છે ના નથી પાડતો, હું ના નથી પાડતો, પણ હું ખૂબ જ પરિશ્રમ કરીશ અને संबोधन करता सीखीश. खूब कोशिश करूँगा और एक अच्छा खतीब, अच्छा बयान करने वाला बनूंगा. फरजिया सईदुन अन अबीही राशिदी. फरजिया राजी થઈ ગયો, સઈદ અન અબીહી પોતાના પુત્રથી, અબી એટલે પુત્ર, પોતાના પુત્રથી, રાશિદ પોતાના પુત્ર રાશિદથી. સઈદ પોતાના પુત્રથી રાજી થઈ ગયો, પોતાના પુત્ર રાશિદથી રાજી થઈ ગયો. રાશિદ લખવાનું રહી ગયું છે, લખી લેજો, નહીં લખો તો પણ ચાલશે. આગળ વદઆ લહુ બિલ ખૈરી વલ બરકતી. વદઆ અને દુઆ કરી, લહુ તેના, બિલ ખૈરી ભલાઈની, વલ બરકતી અને બરકતની, ભલાઈ અને બરકતની શું કરી? દુઆ કરી. અને તેના માટે ભલાઈની અને બરકતની દુઆ કરી. રાશિદે પોતાના પુત્ર માટે ભલાઈ અને બરકતની દુઆ કરી. વઅન યુસાહિલલ્લાહુ લહુ ઇલ્મલ ખતાબતા. ને શું કીધું? વઅન યુસાહિલા અને સરળ બનાવે, અલ્લાહ લહુ તેના માટે, ઇલ્મા શીખવાનું, અલ ખતાબતા સંબોધન. અને શું દુઆ આપી? જુઓ, અલ્લાહ તેના માટે સંબોધન શીખવાનું કામ સરળ બનાવે, સંબોધન શીખવાનું આસાન કરી દે. બરાબર, રાશિદે પોતાના પુત્રને દુઆ આપી. જઝાકલ્લાહુ ખૈર. અહીંયા તમારો પાઠ કમ્પ્લીટ થઈ ગયો છે. આગળ જોઈશું કે સ્વાધ્યાય આઈએમપી છે કે નહીં છે. આઈએમપી નહીં હોય તો આગળનો પાઠ નંબર 10 અમારો બાકી છે, તે પાઠ કમ્પ્લીટ કરીશ ઇન્શાઅલ્લાહ.